तो दादा लक्ष्मी का ब्याह होया हंसलापुर। ये आप तो पहले ही हो लिया आपके देखण ते? हाँ, पहले हो लिया। अच्छा। यो न्यू हो लिया, बताई और बात है। हाँ। अक सांग करण जा रहा था। पूरा बणदे का मंदिर बताया को। अच्छा। कहना भाई, तू बणदे का ना का सांग कर दे। सांग देखण आए ना गाम के, अक तू म्हारा इसका सांग कर दे, तेरा ब्याह हो जाएगा। तो को रांड लुगाई थी, उसका छोरी हो रही थी ब्याह होण जोगी। पहले में गरीबी, पीसा ना था। हाँ जी। खाण पीण की चीज बतेरी थी, हाँ। पीसा नहीं था। हाँ, क्यों? पीसा नहीं जोड़ा था। 1 रुपये का 20-22 किलो नाज आवे था। और तूड़े न्यार का दर्जा करके था। हाँ। और 12 आने की 1 तोला चांदी और 1 तोले का 1 रुपया, मतलब 16 आने का 1 रुपया। हाँ जी। और 12 आने की चांदी 1 तोला। ये सुनी ओड़ी बात बताऊँ। चांदी कि सोना 12 आने का? चांदी। अच्छा। सोना कुछ और ऊपर था, तो भाई, 1.5-2 रुपया। अच्छा, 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 अच्छा। हाँ, सोना तेज था। अच्छा, चांदी। उड़े वो हसनापुर की बताओ थे सांग में ये। तो उन्हें सांग करया। वो उड़े ले गए सांग में। उड़े कुंगरा ने कह दिया, देख बोला, नूनामा बरसा है। और दे दे बोला इन्हें रुपया। कुछ रुपया दिवा दिया है, सुनी ओड़ बात है। रुपया दिवा दिया, फिर तो ब्याह तो होना ही था। हाँ जी। फिर हमने ब्याह ले। अच्छा, उड़े सांग में रुपया दे दिया? हाँ, उड़े दे दिया रुपया। हाँ। बैठा गए ने। हाँ। अगले। फिर अब भाई ब्याह भी आ गया, चिट्ठी पट्टी। हमने जाकर ब्याह ले। दादा लक्ष्मी, जब आपने बताओ हो भाई राजपुर में सांग करे, हाँ। और सांझ ना आड़ा आ जांदे, हाँ। आड़ा बोलते बतलांदे लोगां के लिए। खूब। तो के कुछ बतलाया करते, कुछ ज्ञान ध्यान की ये बात करया करते, क्यूकर के थी? बस उनके ध्यान की बात तो ऐसा है कि ये एक दो बात में भी थोड़ा घणा टेम लाग जाता, बैठ जाता, ना तो और इसे माणस बड़े बड़े बैठते। हाँ। और उसी बात करते, अपने सांग सूंग की बताऊं था लक्ष्मी उनने। कुछ शास्त्रां की ये बात करते। हाँ। हाँ। एक न्यू बताया करते, चाहे जुकर सांग हो रहा होंदा, हाँ। अक चाहे ऊं बैठे हैं, जुकर यो घेर में बैठ गया अड़े। हाँ। और आड़े दो चार आदमी लाग गए पूछण। हाँ। और वो नरक की बात आंदी ना जब, हाँ। वो कलयुग बोला, बोला शिखर में चढ़ के। हाँ। कहता जुकर यो नीम है, इस पर चढ़ा देंदा कोई से ने। हाँ। चाहे ऊपर मंडेर पर बैठा देंदा पहले आए। हाँ। न्यू बनी है बात। न्यू दाड़ा हमने भी कर दिया था। हाँ। म्हारे तो पाड़े है ना, अड़ा नीम का पेड़ था। और तकट गल रहा था, डाला नीचे आया था। और सांगी, यही सांग में उडो भी था, हाँ। हाँ, हाँ, बालक भी हो। हाँ, ये डाले पे बैठा दिया। डाले पे बैठा दिया, ये उसके नलके सांग में ऊपर है तो बोला था। हमने, अच्छा, भी कर दिया था न्यू तो। हाँ, ऊपर है तो बोला था, कौन तो बोला, गगन में चढ़ गए, एक वचन सुन मेरा। पाछे बन कर राज जीत लिया, नाश करूंगा तेरा। अच्छा, आप भी गाया बजाया करते बाबा? मैं? गाया बजाया करते आप भी? गाया बजाया करते? हाँ। हम? हाँ। और मैं बताऊं, वो मोहल्ला था ना, हाँ। म्हारा उसका घर लगता है न्यू। उसका भी घेर था, म्हारा भी घेर था। वो आ जानता, मोहल्ला तक म्हारी या चौपाड़ बोदी थी, फूटी ओड़। काठ का कोलिया था सठी तले, उसका न्यू हाथ मारता ना न्यू। हाँ। वो गुम गुम बोल जाता। वो छोड़ छोड़ उसका बजाउण सीख गया। अच्छा। फिर भाई हमने रबड़ बांध ली, घड़वे गए। घड़वे गए। ये एक कड़ा होया करता पीतल का। आंगली में घाल लेता, उसने न्यू मार देता आंगली न्यू, और उसका घड़वे का घड़वा घणा बढ़िया बजा करता। हाँ, थाप मारण सीख गए। हैं? थाप मारण सीख गए। हाँ। हाँ। और फिर भाई, मैं वो खटताल बजा देता। ए नंदा था, वो बताऊँ था, वो एकतारा ले लेता। एक लक्ष्मी था, वो अपना, होका भी भर लेता, ठेक में भी बोलने जानता, ऐसा ये था वो। अच्छा। हाँ, मटके जानता हूँ। यारा करे ना, ना पीनता रे। एक बार रुक जाओ बाबा, इसमें या थोड़ी देर की करके फिर ले लेंगे। अच्छा। हाँ जी। ये क्या बताऊंगा? हाँ, वो उसकी, आपकी गान बजान की बता रहे थे। हाँ। अरे, वो म्हारे दादा का बताओ थे, आपके पिताजियां का। हाँ। अलगोजियां की बताओ थे। हाँ। वा क्यूकर थी? वा तो मैं बताऊं था ना, ये बहू लीपै थी। हाँ। अलगोजे टंग रे थे न्यू। हाँ। ये नवा खूंटी पर तार कर, our new अंगरी ये के हैं? ये इसकी माँ नै कहण लगे। हाँ। अक बेबे, ये अलगोजे हैं। अक के करया करें इनका? अक मन्नै ना बेरा, यो बूढ़ा बजा दिया करे, बोला थारा दादा सरा। अच्छा। अच्छा। इब ससुरा तो उनका मैं बन गया। अर वो तो दादा सरा ए बना था। हाँ जी। अक मेरा ससुरा बजा दिया करे। अक ये बीबी बजा देगा। और बरसी हो रही थी, मैं आ गया, सामण का महीना था। अच्छा, वो सामण का क्या का, उसका साढ़ का। अच्छा। मैं आ गया हांड फिर के। उन्हें क्या करा, धो धा के ना मरवा दिए। बहुत बढ़िया अलगोजे थे, अच्छे तेरमां। न्यू। मगर बाबू ये बजा देगा। अक भाई के बेरा बाजे हैं, देखो मेरा सांस लिया जा कि ना लिया जा। लेकिन अरे उसने भाई सुर भरया, अर सुर भर के उन्हें बजाए। अर उन्हें डालेगा ने और उन्हें मारी फूक। पाटा ये बहू फेरे। अक बोला बूढ़ा था, मखा बूढ़ा सारे रंगां का है। हाँ, तगड़ा था। हाँ। ब्याही का। अच्छा। हाँ। सामण की धुन बजाई फिर? हैं? सामण की बजाई उस पे? सामण की बाल। हाँ। सामण की बाल गाई, उठे उठे री नणदल पाणी नै जा, सरवर देखूं तेरे बाप कै री। अच्छा। इसी बाल थी। अच्छा बाबा। न्यू ये छोटे छोटे चुटकुले रे। ये तो मैं भी बचे सामण सुमण के गीत, फागण फूगण के। हाँ। ये तो चुटकुले मैं भी बतेरे। अच्छा, करया करते आप भी? जान दिया करते। हमने एक्ट भी, एक्ट करी थी, खड़ा होकर करया करते। अच्छा, उसमें हम जो कोई सांग में बात होती ना, हाँ। न्यू ही करते। अच्छा, वो आपस में इकट्ठे हो गए? हम पांच चार आदमी बत्ती ना दे। ठीक है। एक म्हारा चाचा रहा करता। एक दिन एक बूढ़ा आ गया। कोई मोहल्ले का चाचा था। वो बारणे आगे बैठ गया, जाडा था ये। वो जाडे में, जाडा लग गया, घणी आन बैठे न होगी। ईब गेर दे इन पै पाणी, या कि ईब सा पाणी का बखत। तो उन्हें हाक मारी, बोला, कुआड़ खोल दो, कसाई के बीच डा मार दिया। भीतर बड़ गया, होका दे दिया, भर के पीवन लाग गए दोनों भाई। हम चोपड़ा काहे बुझाएंगे, क्यों चाचा बैठा था ये? मेरा बाबू ना आया करता। तो भाई कोल्हू बनाए करते पहले में, गंडे गुड़ बनाउन के। एक दिन एक चंदगी में था, ये भी सांग करन लाग गए थे। अच्छा। तीन चार भाई थे, सांग करन लाग गए थे, तो इनका भाई आकड़ा था। पूरा रोल आ गया, उस आकड़े ने कहना पड़ गया, को बाबू। पता ना किसका कौन सा सांग था, वो बाबू की बात आ गई। वो आकड़ा बड़ा रो बाबू बन गया वो छोटा। हाँ। बर्मा आकड़ा ने कहला, "मेरा ससुरा लागा, मैं तो कौन कहता, बाबू, मैं बड़ा री हूँ छोटा।" बस, वो तो काढ़ घाघरी हमने घरा डिगरा, मैं अपनी छोरी का जाओ बोला सांग। अच्छा, इनका तो सांग बिगड़ गया। चंदगी मेसर भी तगड़ा था। और गावणिया भी बढ़िया था, गाया करता भी, भजन रागनी एक तारे पे। अच्छा, हम इसने बुला लाए। पर ये एक दड़ी थी। तो रामदत्त, मैं, मोला, चंदर, हम गाउण के ना के बुला लिए, कुंगरा ने इकट्ठे हो गए। और चंदगी मेसर बुलाया था मेरे बाबू ने, अब भजन सुनेंगे। वो चंदगी में सर गावे भजन है। भाई कुंगर सुणन ना दे, हंसण लाग जा। फेर मेरा बाबू कहण लाग्या, "भाई मैं तो जा सूं, जब जाणूंगा जब भला तम इब आड़ै रागणी सुण लोगे।" हम थे बारणे, हमने तो देखा डांक मारी। ना भाई आड़ै रह गए तो ये पीटेगा। आण के घरां सो गए, घरां आण के सो गए। उन्ने पूछ्या, "बालक कित सैं, सोवै हैं घरां?" अक बेरा है, हाँ, ये मन्ने सांकळ मारी है। अक अच्छा, ये तड़के सूते उठे, ये रात ना उठा, उसकी खाट धोरे काम कुआड़ खुलवावे, हम आ लिया बखत हैं। तब चंदगी में सरिया भजन होए, ये उनने क्या कुंगरां नै सुवाद आवे था। वो उठा हट गए, चंदगी में सर हमने चला गया। कुछ बात ना। फेर वो जो हम गा रहे थे, उन्हें बेरा पटिया, मेरा बाबू तो बैठ गया, न्यू जो कर कूण सही घेर की परे। हाँ, दूर ही। हाँ, और हम थे न्यू, थे हम ओबरे का भीतर, बाहर ना थे। मका भाई आड़े तो सुण लो, बाहर ना, यहाँ मेरा बाबू बैठा, पूरा हम गाए गए। तो हमने भाई सांग करया। अच्छा। हाँ, उकरा करया। हाँ। उकरा करया ही वो। जब मेरा बाबू कहना भाई, मन्ने बेरा ना था, जब ये इसी रागनी गाओ ना, अच्छा कित्ता गाओ। मदन लौंडा के बिरा के बका। किसकी गाया करते आप? हाँ? किसकी गाया करते? लक्ष्मी की। अच्छा। और नहीं, सवाए लक्ष्मी की। ठीक। यार, ये सो कौन कौन सा किस्सा याद था आपके? मेरा तो सारे किस्सा की एक आधी, एक आधी बात सारे किस्सा मुझे याद है, न्यू तो। अच्छा। न्यू को ना। नहीं, जब सांग करते आप, हाँ। पूरा पूरा, हाँ। जब सारी बात याद थी? जब ना, हाँ। रामदत्त का सारी बात याद थी। हाँ। और हम खड़ा हो जाता ना कोई, हाँ। हाँ। अच्छा, हमने उनसे ना अगली कली, अच्छा, एक बार न्यू बताए, पाछा पहला हरफ है। हाँ, फिर ध्यान आ जाए। अच्छा, फिर ठाले जन थे। हाँ। और मैं बिचाले में दूसरा भी बोल पड़ता। हाँ, हाँ, हाँ। झूठ है ना। अच्छा, साज के लेंदे रहे आप फिर? हैं? साज के लेंदे गेल्या? घड़वा? मैं झांझण। झांझण? खड़ताल। अच्छा, अच्छा। हाँ। उस पर फिर सारी सारी रात काट देंदे? हाँ। देख मारेगा इसका, ना भाई, लाग जाएगा, उधर से। पड़े न राख। अच्छा, दादा मान सिंह भी आपने देखे बाबा? खूब ना देखे मेरे, और बढ़िया देखे। कर ले रहा, और कावरे अंदर ले, तमाकू डल गया। प्रयाण कर ले, लाग जाएगा बेटा इसका। अरे गाम में भी आए जी कुआं। कौन है? दादा मान सिंह। और गाम में तो खूब गेड़ा मारा करता ना। हाँ। पीछे ले जाया करता। अच्छा। और गाम में तो खूब गेड़ा मारा करता, पीछे ले जाता, पीछे डंटे लोग। कई एक आदमी हुआ करते उनकी टोली में? उसकी जो टोली में तीन आदमी। अच्छा। बत्ती चार हो जाते छोरे। ना तो दो तीन, दो तीन रहा करन दे। अच्छा। हाँ। फिर वो सारे मिलकर गांदे ने, नर नरी। हाँ? सारे मिलकर गांदे हुए? वो ना? हाँ। हाँ, वो लखमे, वो ढोलक बजा लेन था और खटसाल है। और वह खड़े होकर गा देन थे, बता देन थे। अच्छा, दादा लक्ष्मी भी गेला आया करते उस टाइम पे? अक और थे को? लखमी तो न्यारा हो लिया, सांग करन लाग लिया। अच्छा, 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 अच्छा। वो और थे। फिर भजन भजन क्यों करके किस किस के कंधे हुए? जिसा यो किस्सा होता ना, अतः वो बता देंदा मान सिंह, अक इब राणी न्यू कहेगी, छोरा खड़ा होकर कह देंदा, वो मर्दाना होता था, मर्दाने ने बता देंदा, अक यो ही छोरा राजा न्यू। अच्छा, वो भी मतलब सांग है कर रहे थे। हाँ। पर वो आदमी थोड़े थे उसमें। थोड़े। आदमी थोड़े थे। साज के क्यों होंदा उनका? हाँ? साज। साज के था ढोलक अर खड़ताल। अच्छा, कोई हारमोनियम सारंगी यू नहीं था? ना, सारंगी कौन बजावा दे दो रे। और गाना किसा था दादा मान सिंह का? गला ठीक था? गाना ठीक था। ये गाना था, यो ये था। हरियाणे का है। बोली। अच्छा, दादा लख्मी का किसा के गाणा था जी? लख्मी का गाणा था आगे का, या देना, तू बेटी सै किस बाप की रे गोरी, तेरे कूण करया करै लाड बता मनै प्यारी रे किसकी सै। ये डोली मारया करते इस पे। हाँ। हैं? हाँ, इस पर थाप आया करती। हाँ। नहीं, वो डोली मारया करते दादा लख्मी। डोली, वा डोली की तो दूसरी है। हाँ। वा डोली की थे कुकर और थे। गधे संग बेईमान की नजर पड़ी तस्वीर, वा भी ना जोर तै बोली इसमें सै। अर गुरु मान सिंह के ज्ञान की न्यारी सै तासीर, पड़ती साज पर डोली। डोली इसका नाम था, और न्यू करता ना, उड़ै थाप लागती ढोलक की नगारे की। अच्छा। इसका नाम डोली था। हाँ, न्यू कहा करते कि भाई दादा लख्मी की डोली मशहूर थी। मशहूर थी। वा न्यू थी डोली। अच्छा। हाँ। मैंने तो 20-22 साल आपने खूब देखे दादा, हैं? हाँ, वो तो हम देखे हमने 20-22 बरस खूब है। फिर सांग थोड़े देखे। फिर सांग तो आपने बाद में दादा तुल्ले के ही देखे। तुल्ले के। तुल्ले के क्यों, रत्ती के देखे। अच्छा। रत्ती का सांग हमने 15 दिन खुदवाया घरां आड़ै गाम में। अच्छा। दादा रत्ती ने तो थोड़े दिन करया जणो। ना, बतेरे दिन करया, फिर लख्मी ने करया। ना, इन्हें तुल्ले हो गया फिर। तुल्ले हो गया फिर। तुल्ले ने करया। तुल्ले ने सांग करया, रामदत्त ने धोरे धोरे कांडे जांदा सांग तखत के गया। या सांगे, या बाजे आला बाजते ना उड़ै रोक देंदा। रामदत्त ने, म्हारे चाचा का बेटा ब्याह था दतौली। और रत्ती का सांग ले गए थे। बस। और बच्चा पाछे होगी या बोड बाड़ सै गाम सारे बटले। जिंगे न देखा गाल में उंगे ना माणस, जिंगे न देखा उंगे ना माणस। तखत घिल गया, तखत पर बाजा बाजण लाग गया। रत्ते का चढ़ गया ताप। ताप चढ़ गया। ये भांडा बाजा दा बाजा, उनके अपनी भेंट कहें, रागनी कहें, कहें। हाँ जी। ये खड़ा होकर न्यू कौन का सांग फलाने का होगा। रत्ती कहला, मेरे बस का तो सांग नहीं करना भाई। रामदत्त तू कर ले। अब मैं कर लूँगा। रामदत्त कहला मेरा, जब मेरे बाबू से जाया करें थे, जब म्हारे ब्याह ना हो लिए थे। अच्छा। हाँ, ब्याह तो हो लिए थे। जब हम इसे फराट ना हो लिए थे गावणिया। हाँ। हाँ। और बोला, मेरा चाचा मारेगा। ये चाचा था चौपाड़ में, और मैं बताऊं था बुआ का बेटा। वो न्यू कहना, तेरे चाचा ने तो मैं देख लूंगा। अक ना, बोला, मार देगा। अक ना, मैं बोला, उन्हें कह खाऊं हूँ। हाँ। अक भाई, चौपाड़ में थोड़ा मचाइए, और रत्ते का ताप चढ़ गया, रामदत्त सांग करेगा। इब से उसने लग के देखा भी हो, फिर वो कहे, अच्छा। कहला मैं कह, मान्या करता उसकी बात ने।